आने लुगरा पहिरत रथों। आने साया मिचिंग नहीं पहिरंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, जय भारत। आप सबके से स्वागत है आप सबके हमारा अपन यूट्यूब चैनल मा। तो यहाँ मैं पैकिंग करत हन, शादी में जाना है बिलासपुर में। तो ओकर से पहले मैं रायगढ़ में ही मोर फ्रेंड यहाँ गे रहेन, जाकर रहिस गोद भराई के रसम। तो वहाँ गोद भराई के रसम अटेंड करे के बाद ही मैं फिर स्टेशन आ रहेन और बीआर जो 3 बजे यहाँ से टाइमिंग रहिस, लेकिन वो छूटे रहिस यहाँ से 3:40, यानी 4 तो बज ही गे रहिस। घर से 11 बजे निकले रहेन, ओकर बाद पहुँचेन अपन फ्रेंड यहाँ, वहाँ भी लेट हो गइस, रसम कुछ पूजा करत रहिस ये सब। तो फिर वहाँ से तुरंत ही खाना खा के तुरंत ही हमन निकल गए, तुरंत खाना खाए तुरंत निकल गए ना। और इतना धूप रहिस, इतना गर्मी रहिस। और यहाँ वंश के मामा और नानी, एमन दोनों जन भी अलग से आत रहिन, एमन अलग से रहिस, तहाँ एक ना बाबू देख लिस, पहचान लिस तो दौड़ते हुए चले गए रहिस। और बहुत ही ज़्यादा प्यास लगा रहिस, एकदम गला सूख गए रहिस और एकदम गर्मी रहिस बहुत ही ज़्यादा, बहुत परेशानी लगत रहिस। और ट्रेन भी एकदम रुक रुक के चलत रहिस, लोकल रहिस। और फिर भी जैसे तैसे करके ने 7 बजे बैठे रहे, एकदम कमर दर्द रहिस, बाबू तो सो ही गे रहिस। और यहाँ देखा बिलासपुर सबसे पहले ही पड़थे ये साईं बाबा के मंदिर। तो ये देखें तो दर्शन करते हुए आए और ये बिलासपुर से एकदम पास, मतलब सटे ही हुए है। फिर वहाँ से हमन फिर बिलासपुर स्टेशन प्लेटफॉर्म में पहुँच गए रहेन। यहाँ से फिर हमन ऑटो पकड़ेन और ऑटो पकड़ के आए तब भी हमर ट्रैफिक, काहे कि बारात निकलत रहिस, तो वहाँ भी हमला रुकना पड़े रहिस पावर हाउस के पास ही। और ये बिलासपुर के पुराना पावर हाउस चौक और एकर से पहले जस्ट बंधुआ तालाब जो शंकर पार्वती के मंदिर है, रात में बिल्कुल नहीं दिख, मतलब वीडियो नहीं आते अच्छा से तो नहीं बना रही। घर पहुँचा से 8 ही बज गए रहिस। स्टेशन में ट्रेन पहुँचे रहिस 7:40 में, वहाँ से ऑटो पकड़ के आते हुए तो 8 बज ही गए रहिस, 7:50 होत रहिस और एकदम थकावट भी लगत रहिस। और यहाँ आयन शादी की तो माहौल रहिस, मतलब बारात निकल चुके रहिस, मैं मतलब लास्ट के दिन पहुँचे रहिन। बारात दोपहर शाम के निकल गए रहिस और ओकर बाद में घर आते ही सबसे पहले तो मैं फ्रिज के पास ही गे रहेन, काहे कि गला एकदम सूख गे रहिस, ठंडा पानी पिए के मन करत। बोतल में जो पानी रहिस ना, वो तो एकदम गरम ही हो चुके रहिस। तो ये सबसे पहले ला के देखत रहेन, मीशो से मंगा रहिस सामान, तो ये वाला मैं भी देख रहेन, मंगा बोलत रहेन। तो सबसे पहले आयन फ्रिज में घुस गेन, यहाँ देखत रहेन कुछ खाए पिए के है कि नहीं बोल के। सबसे पहले तो ठंडा पानी पिएन, ओकर बाद आराम से बैठे। और ये देखा, नेक्स्ट मॉर्निंग सुबह के वीडियो रहिस। जौन दिन हमन आए रहेन, इतना धूप, इतना परेशान रहेन, ओकर जस्ट ओकर दूसरा दिन सुबह उठ के देखा तो बादल करे रहिस, हवा चलत रहिस और बारिश के माहौल रहिस। और आज रहिस पार्टी रहिस शादी के, और सुबह से ही बारिश हल्का हल्का होत रहिस और शाम के पार्टी भी स्टार्ट होत ना तो होने वाला रहिस। और यहाँ रहे दाई राघव के नानी माँ ए। देख कुमारी गंगोत्री के दुनों ह, है ना? भरात। एह भली तो मजा ही। ले पाउडर। देखत नहीं टकला, शर्मिला टैगोर। तो यहाँ हम हो गए सब झन रेडी। रेडी होते होते 1-2-3 घंटा लग ही गे रहिस, शाम से परत दिन। और का होइस, रेडी भी हो गए ना, तो बारिश चालू हो गई रहिस, तो मतलब छूटी पानी तो जाबो ऐसे कहा थे ना, पास ही में रहिस, टेंट लगे रहिस वो पार्टी वाला, तो पानी छूटी। वो तो अच्छा हुई कि सुबह से हवा पानी करे, सब शाम के भी पानी गिरिस, लेकिन जैसे पार्टी स्टार्ट हो रहिस ना, वो टाइम मतलब बारिश रुक गिस, तो ये सबसे अच्छा होइस। रात तक पानी गिरिस नहीं, अच्छा हो अरे, ओकर बेटी ह तो धरने से नहीं देत रही। ले। एकर भैया के बेटी हर बाबू के। एक ठे धरन, पाँच ठे फुग्गा तेला फोड़ मारिस। और उनसे के फोड़ डारिस। शादी खत्म। बाबू क्या पी रहा है बेटा? बेटा इधर देख ना मेरे, क्या पी रहे हैं? Orange juice.